आ खेतर में घઉં નીકળી ગયા। जो अँ बावर ने बधा था ये बधी साफसूफ थी गયું। अँ बाजू खेतर से अँ मांडवा गोठवाई गया ने मंदिर से अँ डूम पण गोठवाई गयो। अँ हमणा सप्ताह बे है। हूँ रीवा ने मूकवा आव्यो हमणा गाड़ी आई जाए। जो अपनी वाड़ी पण थोड़ी थोड़ी देखाय झाकर में अपने रीवा ने मूकीने आवता रह्या। जो आपणामां पाणी छांटी लीधुं। रीवाबेन आमथी हायला आवे ने मेसवाबेन ने भाग लेवो हतो। मने के हालो आपणे दुकाने जावुं तो हूँ ने मेसवा है ने पप्पा दीकरी दुकाने भाग लेवा जाईए। रीवा ने मजा नथी थी। रीवा नहीं आवे हे रीवा ने ने मजा नथी थी। रीवा नथी आववानी तो हूँ मेसवा पप्पा दीकरी जाईए भाग लेता आवीए। मम्मी भैंस धोईने आवी गया। जो हवे आपणे वाडियाथी निकળી ગયા दुकाने जाए। मेसवाबेन आगळ बैठा अपने गाड़ी आखीए। जीवाबेन पाछळ बैठा। जो अपनी आंबरी है एमां आंबळा आवी गया मस्त मजाना अने वरसादी वातावरण थई गयुं। आपड़ा घઉં છે એ પણ પાકી ગયા। એ વધીને હવે 4-5 દીમાં નીકળે એમ છે ને આ વરસાદી વાતાવરણ થઈ ગયું। આ કોઈ ઝીણા ઝીણા ચાટા પણ ચાલુ થઈ ગયા વરસાદના। આપણો જે ભૂકો છે એ ઢાંકી દઈએ આપણે કેમ કે ઝીણા ઝીણા ચાટા ચાલુ થઈ ગયા। આપણો ઢોરનો સારો બગડે। जो आपणी तालपत्री અને ખંભે ઉપાડીને હવે લઈ જાય। મારી પાસે નથી ખાલી થઈ ગઈ। હાલો તો આપણે સારો ઢાંકતા આવીએ। दोरी पण लई लीए। जो वरसादनी पावरफुल तैयारी थी गई। આપણે આ સારો પણ ઢાંકી દીધો। અહીંયા આપણે કાલ લાકડા જે ફાડ્યા હતા એ પણ ઢાંકી દીધા। આપણું મશીન પણ ઢાંકી દીધું। ઓપનરનું ઢાંકી ગલતું હતું પણ તાલપત્રી નાખી દીધી। જે ઝીણા મોટી વસ્તુ પલળે એવી હતી એ આપણે હાંસવી લીધી। झीणा झीणा साटा आई गया था तो हजी पण जोरदार से वरसादनु। काले ज आपणे ट्रेक्टर अने सनेडो बे अंदर मूकी दीधा था। बेसो क्या जाऊ तारे नाना घेरे
the chase and the hunt, and I set the pace when I'm running. I always take what I want and I always give it 100. Don't need a bank, no I'm funded. Play the game like it's nothing. I'm always thankful for something. Don't take for granted, stay humble. Now wake up! It's time to look at the enemy. Look in the mirror if he is no friend to me. It's not working out, maybe it's the chemistry. It's time to break up so I can make a better me. Better believe in your mind, cause it's everything. You can mold, shape, find almost anything. All it takes is some time